हेलो, राम राम, नमस्कार। मैं जमना मारवाड़ी, आज के नए ब्लॉग में आपका स्वागत है। सभी म्हारा भाई बहनों ने घणा घणा राम राम है। तो भाईड़ो, ओ खेतपाल जी रो है मंच। तो खेतपाल वस्तो ने बापजी रो और मैं जा रहा हूँ मोले पीयर। तो आज की है धुआं में बरसात, रातों की तूफान हतो और आज नई साल है और नई साल रा घणा घणा राम राम है म्हारे बहनों भाइयों ने घणा घणा। और मैं जा रहे हूँ म्हारे पीयर, तो भाई और बजे फोन आयो के आओ रा, आज नई साल है, तो मैं पूरो परिवार जाऊँ हूँ पीयर। ई ठोड़ रोड माथे आया रा, तो बस ने पोरा, बस हजी आई कोनी, फोटे माथे ऊबा हूँ। ए म्हारे रोड है, थैलो बीजो पड़्यो है, तो बस आवे, हमें बस आई री, बस आ गई, आवे, वो आवे। तो सुबह आज की धुआं में बरसात ना आज घणी हती, थोने ठा ईज है। म्हारे तो रातों को मी घणो हतो। तो हालो भाईड़ो, हमें आई री बस नेड़ी। तो हमें बस में सड़ो हाँ, सड़िया रा बस में। हमें बैठा हूँ बस में। और बस हमें जावे पड़ी है धनाट उठे। तो भाईड़ो, हमें आयोड़ो मोरे गाँव, यो हीरे ढोणी, यो हीरे ढोणी मार्केट है, यो हिंडलू बे मोरे हीरे ढोणी रो, ए गाँव है मोरे। देखो, देखो नी, ओ गाँव मोरो है हीरे ढोणी। हमें बस जा रही है, हमें बस अठों हीरे ढोणी रवाने हो गई है, तो बस चल रही है और मैं भी जा रहा हूँ, म्हारे पीर जावा हूँ। और आज नई साल रा, तो भाईड़ो थे कुण कुण गया हो नई साल रे पीयर, कुण नी गया हो, कमेंट कर बताया। ए म्हारे हीरे ढोणी गाँव रो सोरायो है, ए ठोड़ तेजा जी री मूर्ति लगावड़ी है सोराये माथे। और देखो देणी, और तो हालो भाईड़ो, हमें मैं बस नीचे उतरिया रा और मैं गया परा, ओ मोरे राजमथाई रो सोरायो है, ओ नरपत सिंह शहीद री है, लगायोड़ो है, थोने ठा ईज है सोराये माथे। ओ मोरे राजमथाई रो सोरायो है। और हमें मैं ये तो उतरिया रा, मैं जावा हाँ ठेठ, मोरे ठेठ धकी मोरे बस लागी। क्यों बाजार में ठेठ तो मैं गाँव में गया कोनी, मैं बाहरले सोराये माथे उतरिया हूँ। तो भाईड़ा, हमें मैं आया रा घरे, तो ए मोरो खेत है, ओ म्हारे पीरियो रो। तो भाईड़ो, ये जीरो बायोड़ो है, ये बायोड़ो इंडी, ओ देख दोनी, इंडी रा देख दोनी कितना मोटा मोटा हीरा है। तो ए मोरे बेरो है, तो बेरे माथे इंडी है। ओ रस्तो सीधो म्हारे पापा रे घरे जावे, ओ म्हारो खेत है, ये ले भाई जीरो बायोड़ो है, जीरो बहुत ही बढ़िया है, देखो देणी। और हमें मैं गे पे मैं भी बेनो जीरे में निदौण काढ़नो, तो ई बेरे माथे मोर ठाड़ो है, मैं बैठे निदौण काढ़ो, देखो, देखो नी। वो हमारी भाभी भी है साल रे, हमारी मोटी बहन है, पेलड़ी म्हारी माँ है। और मैं निदौण काढ़ा, मोरी बहन कह्यो कर ले म्हारो वीडियो बना, तो मैं वीडियो बनाऊँ, क्योंकि आज की थोने ठा ईज है बरसात है तो ही भूंडो घणो है, देखो देणी। तो हमारो नजारो है। तो भाईड़ो, हमें मैं पासा रवाना हुआ, हमारा पापा आए, मोने पासा पहुँचावणो आले बेला थोड़ी बो। और धके म्हारे भुजाई बे है, मैं लार लार बो हूँ। वो म्हारी बहन भुजाई धके जावे, जावे म्हारे फलाण जी, ए म्हारे भाणजो, और म्हारे पापा लारे आवे हैं मैं। और हमें आया म्हारी बहन रे गया था, बहन रे सोराये माथे उतरिया। ओ है, केड़ो है, भोम सिंह है, केड़ो है? भोम सिंह सोरायो है, केड़ो है? तो हालो भाईड़ो, हम पीर जाए तो आई री, पण होराई कोनी, गैस बन गयो मारे। क्योंकि गाड़ी और महीनो गैस बन गयो मारे। तो भाईड़ा आज तो डेरो दिनोड़ो है बारे। हाँ, बकरी ही है जो बैठा पाहे मारे। जो दे। ये बकरी बाड़ मारे पाहे बैठा। और लुटकणिया वालो बकरी बैठो है पाहे। आपड़ो लूटियो, आपड़ो लूटियो, लूटियो बाड़ काल छोड़े गई जो, एक रात रही जो, छोड़े गई जो, एड़े हारो कर दियो लूटियो। लूटियो बाड़, लूटी, लूटियो। देख दे, आ लूटियो, आ गरीबड़ी, आ ई री है धनियो नी जो, आ बैठी खन्ने मारे। वो बैठी बारी जो है, बकरियां घोना है, पाए बैठा, टाबर। होराई कोनी जो मार घोना नहीं हो तो उन ढूंढ। मार धनियो नी की हुओ थान। एड़ा मार बिटिया बाबड़ा। बिया कारी। ओ भाईड़ो, होराई कोनी, की करो, गैस एड़ो बणियो है, जेड़ो बास ओढ़े एड़ो। आँख खोली जो कोनी। और वीडियो बणाए 2-3 दिन हो गया, वीडियो सारी कोनी, की करो। मारी आँख ही उगड़े कोनी, की करूँ, पोरे ही कोनी मारे। गैस बण गयो मारे, गैस रो कोई इलाज वे तो बताए, की करूँ।